के कारी के ले जाला सोइया चश्मा वाला। जमावा के बटन सखी राखलन खोल के मोहन पागल आवेलन मीठा मीठा बोल के। जमावा के बटन सखी राखलन खोल के मोहन पागल आवेलन मीठा मीठा बोल के। थोपी के तेल जब ढेर मांग पारे ये सखी हीरो से कम नहीं बारे। ये सखी हीरो से कम नहीं बारे। दुनू रे कनवा में पेन्हे कान बाली गर्दन में लम्बा एगो माला सोइया चश्मा वाला सोइया चश्मा वाला। दिलवा के कारी के ले जाला सोइया चश्मा वाला। दिलवा के कारी के ले जाला सोइया चश्मा वाला। देह बाटे हाथा काठा भरल बकुदा तहनियो गुसालन न बरन बरी सुधा। देह बाटे हाथा काठा भरल बकुदा तहनियो गुसालन न बरन बरी सुधा। काका बराई करी प्रेमियों भेस के सुबोध बताइले बानी अनुराग मुकेश के। हम तो बतहिले बानी सुनील मुकेश के। राइटर थारू झारेले रोजे दिन भर में दो बेर नहाला सोइया चश्मा वाला सोइया चश्मा वाला। दिलवा के कारी के ले जाला सोइया चश्मा वाला। दिलवा के कारी के ले जाला सोइया चश्मा वाला। बना ही मोछिया बारनी मोछिया किसे अपना लिया धकाला सोइया चश्मा वाला सोइया चश्मा वाला। दिलवा के कारी के ले जाला सोइया चश्मा वाला। दिलवा के कारी के ले जाला सोइया चश्मा वाला। RCM Recording Studio, Delhi।